इकराम वेठा ना तो अणपढ़ियल आहियां पर फरमायो अम्मा ये मां बच्चे खे लोड में सुमारिया ये सुमारे वञा ये जो अचा त केतिरो बि टाइम लगे पर लोड पाण ही लुॾे पई असांजो ही खुद बचो तिंजण मां छॾाए वेंदो हथड़ो कढी या डोल में विझंदो या मथे ते रखंदो भेण अमड़ भेण खे चवंदी अम्मा ॾिस त बचे ओ निड़ ते रखियो वेठो भलियो अदाऊं बचो ॾेखारींदो तिंजणनि वारो ख़ासि करे जंहिंजे बच्चा घर में हूंदा मां ख़ुशि थींदी भेण ख़ुशि थींदी अम्मा चवे थी महबूब आंगुर कढी आंगुर कढी हीअं हीअं पियो करे हेॾे बि निहारियां कुझु कोन्हे हेॾे बि निहारियां इएं मथे नज़र कयां त पिरी हीअं करे त चंड बि टपा पियो ॾे सुभान अल्लाह सुभान अल्लाह आंगुर हीअं करे त चंड हेॾे वञे आंगुर हीअं करे त महबूब खे चंड बि रांदि पियो खेॾाए सुभान अल्लाह इन ते शाइर फरमायो ओलो ॾियो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो दारांद चंड साखे ॾियणो कम करी मन जो दारांद चंड साखे ॾियणो कम करी मन जो लोजो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो रात चंड साखे ॾियणो कम करी मन जो दारांद चंड साखे ॾियणो कम करी मन जो लोॾो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो लोॾो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो अम्मा आमिना जी झोली आयो गुलाब जो गुल अम्मा आमिना जी झोली आयो गुलाब जो गुल जी यासीन मुबारक आहे कुरान जी दिल जी यासीन मुबारक आहे कुरान जी दिल तड़ी तरह मुस्तफा थव यार यतीम जो लान चंड साखे ॾियणो कम करी मन जो दारांद चंड साखे ॾियणो कम करी मन जो ॾोॾो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो खणी नूरी तोहफे में आया मलाइक यार खणी नूरे तोहफे में आया मलाइक यार वरी मके वारा माण्हू खणी पुना गुलहार वरी मके वारा माण्हू खणी पुना गुलहार हियो ॾिसण शन शादार ज़मीन जो रांद चंड साखे ॾियणो कम करी मन जो दारांद चंड साखे ॾियणो कम करी मन जो लोॾो हिंदोरो वाहोर न मुझे हबीबन जो खुली पयो थव भाग चवे मीर लोग लाल खुली पयो थव भाग चवे मीर लोग लाल जड़ा आयो अॼु असां तेरा हुयासीं न काल जड़ा आयो अॼु असां तेरा हुयासीं न काल कम अचण सां घटियो असां ग़रीबन जो दारांद चंड साखे ॾियणो कम करी